सब कोई के जय मसीह। कैसन आहा, कस्तो हुनुहुन्छ, কেমন আছেন? हामी मन ठीक ही। आज ईस्टर संडे है के और हामी मन चर्च गेली और हुआं से घर आली, तो ओहले लाइव निकाल दी। तो ये वीडियो में हामी मन ईस्टर संडे कर मैसेज देखो बाइबल कर अनुसार। Happy Easter. Happy Easter. Happy सब कोई के Easter. जय मसीह। हमनी कर परिवार कर दन से। कैसन आहा? कैसन आहा? हामी मन ठीक ही। ठीक है माई। आशा करील कि तोहनी कर आज कर ईस्टर संडे बहुत ही अच्छा से बीतलक और बहुत ही आशीषित मन के पाला हुई। और एखन हमी मन नी लंबा नहीं, लेकिन कुछ छोटे बड़े वचन लेके आही जे हमी शेयर करे के चाहती आज कर दिन कर लागिन। जैसन हमी के रही कि हमी मने ये 3 दिन हमी मने शेयर करो प्रभु करनी छोटे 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 वचन जे काले आज जरूरी हिक सके। तो आज ईस्टर संडे है के और हमी मन चर्च में गेली और ओहले लाइव निकाल निकाल सकली। तो ये वीडियो में हमी मन देखो ईस्टर संडे मतलब का है के काले मनथी Easter Sunday. Easter Friday good Friday रहे रहे और वो दिन में यीशु मसीह मर गेलक, क्रूस में मर गेलक। और आज ईस्टर संडे हमी मन देखेला बाइबल में कि यीशु मसीह फिर जिंदा होलक, जिंदा होलक, जैसन कि उठो भविष्य करलक कि मैं 3 दिन में का कहन 3 दिन में मर 3 दिन कर बाद में मैं जिंदा जिंदा होबो, ऐसन कहलक। और मोर पत्नी और दीप और बताई देबन कि तोने मान भी समझे बुझे सक सकबा। हाँ, बुझे सकबा। और हाँ, ये वचन में हमें मान आशा करेला कि रोरी मान तोनी मान भी सब और बुझे सकबा। आई तो हमी मने नी देखो पेखन कि मत्ती में नी कैसन हिया, जैसन मोर पति ठो कहला कि यीशु मसीह ठो पहले से नी उठो जब जानत रही कि दुख आवी, उके मोरे पड़ी संसार कर आदमी मन ले और वो और जिंदा होबी 3 दिन कर बाद में। तो उके वो प्रोफेसाई केर दे रहे, उठो भविष्यवाणी केर दे रहे। तो हिया हमी उ भविष्यवाणी केर दे रहे हैं, इसने नहीं, लेकिन बाइबल में लिखल है मत्ती 28 कर मत्ती 27 कर लास्ट में हमें देखो हिया ओकर में लिखल है कि मतलब कि 62 वर्स साइड से लेकर 66 तक, मत्ती 27 कर ओकर में ऐसन लिखल है कि उठो यीशु मसीह ठो पहले से भविष्यवाणी केर दे रहे और जे राजा मने जे प्लांत उसनी जे फारसी मने उ मने सुन रहन उकर आगे कर कहल बात के और उके उमन राजा के कहन कि वो आदमी तो आगे से कही रहे कि उठो मोरी और 3 दिन कर बाद में जिंदा होबी, लेकिन उठो उमन विश्वास नहीं करेन उ बात के, लेकिन उमन उके उल्टा सोचेन और कहन कि राजा, हुआ दुई गो आदमी के पहरा करे के लिए दे दे ताकि उकर चेला मने, उकर 12 चेला मन उके उकर लाश के ना ले जाओ चोराई के और कहबेन कि यीशु जिंदा होई गेला कह के उके ठगबेन नी। उसन उमने राजा के कहना, राजा कहल के तो नी जैसन सोचा था उसने करा। और ओहे यहाँ मत्ती 27 कर 62 से लेकर 66 में लिखल है कि उन उसने करे ना, उसने करेन। वहाँ जे कब्बर आगे कर एखन कर कब्बर तो नीचे माटी में डाल देल, आगे तो कब्बर ऐसन बनात रहेन और मने वो कबर कर दूरा में पड़ेले ढोंगा के का करेन, उके बंद कर देवन कबर के। और कबर के बंद करे कर बाद में दुई गो सैनिक के हुआ बैठाई देवन, खड़ा कर देवन कि तोहनी मन ने उ रात, मतलब कि नि सुख दिन अंधा सांझ बेरा के अथी कर लेन, कबर में राख लेन यीशु मसीह के। तो पूरा शनिचर, एतवार, 3 दिन तक मन के पहरा देवे के लिए राख देलन। और जब वो मने पहरा देवत रहे, यहाँ तक कि उ ढोंगा में भी सील करल रहे कि वहाँ कोई आना जाना कोई करे के नहीं सकबेन नहीं, कोई वहाँ अथी करे, मतलब खोले के नहीं सकबेन, देखे के नहीं सकबेन। उस तरीका से पाबंद कर दे रहन। और जब वो मने 3 दिन तक वो पूरा सिपाही नी जे पहरा करत रहे, उ मने वहाँ खड़ा रहेन, हुआ मने नी सुइत के एकदम जागल रहेन। और जब हमी देखिला मत्ती 28 में देखिल, जब 1 से हमी ने देखिल 9 तक में, यहाँ ऐसा कहते कि एतवार कर दिन में नी, हमी एतवार कर दिन विश्राम कर दिन होवेला, एतवार कर दिन में जब मरियम मगदलनी मने नी उमन बिहान कर भोर में उमने जाइना देखे के ले यीशु मसीह के नी, कि हमी ओकर से देखब, ओकर 3 दिन कर बाद में ओकर नी लाश से ऐसन, मतलब कि हो नी आगे कर समय में नी तेल और अथी मन लेके जाइना अथी डाले के लिए, इत्र मन डाले के लिए नी ओकर लाश कर ऊपरे, ताकि वो सुगंध होते रही और मन लाश के नी राखना लंबा लंबा समय तक राखत रहे निसन करके। तो मने जाएन बिहाने और जब वो मने बिहाने जाएन और देखेन कि हुआ कर ढोंगा तो लुढ़कला है, मतलब कि हटाला है। और ओमन जब हुआ जाएन और हुआ से एगो का कहेला, जब भीतरे जान, यीशु मसीह नी रहेला। फिर स्वर्ग दूत हो उमन के नी सफेद वस्त्र में खेल के, तो मन जिंदा के काले मोरल हिया खोजा था के कहेला। जिस तरीका से यीशु मसीह, मैं का कहे चाहतो कि यीशु मसीह, मैं कहानी के जाना था होई और हम क्रिश्चियन भाई बहन मन ले भी ये बहुत इम्पोर्टेंट है कि नी आज यीशु मसीह हो हमर उठो उ जे पूरा करल रहे और उ चीज के उठो पूरा करलक नी, भविष्यवाणी करल रहे उ के उठो 3 दिन कर बाद में पूरा करलक। उके कोई हर रोके के नहीं सकलेन। उके सोचलेन कि आह, आप होई गेलक, यीशु कर अंत होई गेलक, ओकर कोनो मतलब कि ओकर अंत होई गेलक, ओकर मृत्यु होई गेलक, ई सोचलेन। लेकिन यीशु मसीह कर अंत नहीं रहे। उ शांत रहे, साथ में भी उठो काम करत रहे और 3 दिन कर बाद में जिंदा होलक। मृत्यु में से जिंदा होवे बहुत बड़ी बात है के आज कोई भी मर गेलन और जिंदा नहीं होयन, लेकिन यीशु मसीह नी, यीशु मसीह पहला उ है के इंसान रहे ये नी, जे परमेश्वर इंसान के रूप में हुई के भी उठो नी जैसन प्रोफेसाई, भविष्यवाणी करल रहे, उ चीज के उठो पूरा करके उठो मृत्यु में से जिंदा होला। और ये सबसे बड़े काहे के गवाही है के हमर विश्वासी मन ले कि आइज के कि जैसन मैं आगे कर वचन में कहलो कि उठो अपन प्रेम के प्रकट करलक नी, अपन प्रेम के प्रकट करलक उठो मृत्यु में से जिंदा होई के, ताकि हमें जे विश्वासी मने भी उकर में विश्वास करब, शरीर में तो मर जब लेकिन आत्मा में हमें भी जिंदा हो। जैसन यहाँ वचन कहेला, रोमी 4 कर 25 में कहेला कि यीशु हमर अपराध कर लागिन पकड़ाल गेलक और हमर अपराध, हमर पाप कर लागिन पकड़ाल गेलक, मारल गेलक नी, बलिदान होई गेलक। और हिया का कहेला, और धर्मी ठहराई कर लागिन, हमी मन पापी रही लेकिन हमी के धर्मी ठहराई कर लागिन उठो जिलाल गेलक। कि उकर में का होलक? उ जिलाल गेलक, मतलब हमके एगो आशा देलक, हमके एगो रास्ता देलक कि हमी परमेश्वर से जुड़े सकब के है। अरे ई ठो सबसे बड़े सच है के आज उसने विश्वास है, हर विश्वासी मन ला आज कर दिन बहुत खुशी कर दिन है के आज कर दिन उत्साह कर दिन है के अगर यीशु मसीह आज नहीं जीतक हले हमी कर आशा, हमी कर मतलब कि कोनो आशे नहीं रहे, हमर कुछ भी नहीं रहे, हमी मन कैसन जुड़ो परमेश्वर से कोनो रहे। हमी कर जीवन में पाप और पाप और अंत मृत्यु यहे रहे, आनंद जीवन कर कोनो रास्ता आना कोनो ज्योति नहीं रहे। लेकिन यीशु मसीह हिया नी 3 दिन कर बाद जिंदा होई के उ देखाइल कि उ। जिंदा होलक। मतलब कि हामी मन भी जे यीशु में आही, जे विश्वास करिल प्रभु में, उकर एगो आसरा है कि हमी शरीर में तो हमी चल जाब, लेकिन आत्मा में एक दिन हमी मने फिर से उठो। और यहाँ एक ठो हमी देखो हिया यूहन्ना 11 कर 25-26 में इठो नि वचन कर अनुसार जैसन एक यीशु मसीह हामी के एगो आशा देलक नि कि हामी ओकर से जुड़े सकब के हामी के आशा देलक कि तो निकर एहे अंत ना लेगे, शरीर में जाबा लेकिन और भी नि पुनरुत्थान। जैसन यीशु मसीह मृतकों में से कहलक पुनरुत्थान, जिंदा होलक, उसने हमी एक दिन आत्मा में नि जब यीशु मसीह लेके के लिए आवे हमें आत्मा में हमी मने जिंदा हो और यीशु मसीह से आनंद जीवन में हमी मन जाइक सकब। तो ई इसने निखे कहल या बाइबल कर में कहल है यूहन्ना 11:25-26 में कहेला, यीशु ने उनसे कहा नी, यीशु मन से आदमी मन से उनकर चेला मन से कहेला, पुनरुत्थान और जीवन मोही हेको। पुनरुत्थान जे मोर के उठे वाला और जीवन मोही हेको कहेला। जो कोई जे भी नी इकर में जो कोई कहते है, मतलब जे भी जितना भी संसार में आदमी है, जितना जन जे भी उकर में विश्वास करी उठो, का कहते, जे भी उकर में विश्वास करी उठो मोर भी जे तो भी जी के कहते। और जे कोई जीता है या क्या कहते, और जो कोई जीवता है और मुझ पर विश्वास करता है वह अनंत काल तक ना मरेगा। और जे जियो थे और जे यीशु में विश्वास करत थे वो अनंत जीवन तक का करी उठो नी मोरी के कहते। का तो ई बात से एग्री कराला? आज मोय नहीं, लेकिन ई वचन कहते। आज इतना बड़े दावी देवो थे कोई भी, मैं और भी शास्त्र पढ़ो लेकिन कोई भी दावी नहीं देव थे, लेकिन आज मैं जब मैं ई नहीं वचन जब मैं बहुत टच बहुत स्ट्रॉन्ग वचन है कि तो बहुत पावरफुल वचन है कि मोय पुनरुत्थान और जीवन मोय है को, जे मोर में विश्वास करी उठो का करी जी, और जे जी और जे विश्वास करी मोर में मतलब यीशु में उठो कभी नहीं मोरी। मतलब ओकर में इतना बड़े आशा, इतना बड़े गारंटी, इतना बड़े मतलब कि होल एगो वादा ई दे के जाथे, जे ओकर में विश्वास करी उठो ओकर अंत नहीं होवी के। हमें और एक ठो वचन देखो फिया यूहन्ना 14 कर 3 में कहेला, मोय जाई के नी, यीशु मसीह भी कहेल वचन में कि मोय जातो तोहनी ले जगह तैयार करे के ले, मोय और आबो नी मोर दुल्हन मोर विश्वासी मन के लेके के ले। और यहाँ 14 कर 3 में कहली, यूहन्ना 14 कर 3 में कहल कि मोय जाय के तोहनी ले जगह तैयार करबो और फिर से आय के तोहनी के आपन हुआ ले जाबो कहेला। वो हमर ले जाहे, वो हमर ले जगह तैयार करे के ले जाहे ताकि उठो जब आवी और हमी के हुआ लेके जे। और लास्ट में कहला, जहाँ मोय रहबो हुआ तो निमन भी रहबा। इतना बड़े प्रेम है कि यीशु मसीह कर हमर पिता कर जे हमी कर लागिन सोचो थे, हमर लागिन बलिदान हो गेला, हमी के इतना बड़े इंश्योरेंस, इतना बड़े गारंटी, इतना बड़े वादा, इतना बड़े आशा दे के चल गेला। आज उठो आवी उ जैसन के आबू में लेके के ले आरू आवी जैसन उकर हर भविष्यवाणी पूरा होलक, उसने ई भविष्यवाणी भी पूरा हुई। वो आबू कही है, वो आवी का आइज हमें ओकर लागिन तैयार आही? आइज हमी के विश्वासी मन कर जीवन हैप्पी और ना लेगे काले कि हैप्पी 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 नी हर उ नहीं लागे। बाइबल कर अनुसार बाइबल में कहल जे मोर पीछे जीवा अपन क्रूस के उठे। खुशी कर बात है कि यीशु मसीह नी और आवी हमर लागिन और। जिस तरीका से का कहना, बहुत कोई सोचलेन कि अब यीशु मसीह कर अंत हो गेलक, ओकर कोनो मतलब कि अब शांत, अब उ मृत्यु हो गेलक सोचलेन। लेकिन ओकर मृत्यु के भी यीशु मसीह तो हराई के नी, उ माटी, उ कब्र भी ओके राखे के नहीं सकलक। 3 दिन उ मृत्यु भी ओके होल्ड करे के नहीं सकलक। उ हुआ से जिंदा होए के खड़ा करलक। बहुत खुशी कर बात है कि यीशु मसीह और आवी, जैसन बाइबल में कही है उठो कि मैं और आवोगे के। उसने यीशु मसीह आवी हमी के लेके के लिए, लेकिन उतना तक हमी मन के, विश्वासी मन के अपने आप के तैयार करे के, अपने आप के रेडी करे के कि जब वो आवी कि हमी के नी उसने खरा विश्वासी पावे सकी। आज हमी कर जीवन में भी आहे बहुत दुख है, तकलीफ है नी। केकर घरे बीमार में आहन, केकर घर तकलीफ में आहन, बहुत कर घरे समस्या से आहन। सबकर घरे समस्या है, सबकर घरे तकलीफ है। काहे कि ई संसार ना लगे हमर परमानेंट पिता कर घर ना लगे कि हमी के खुशी और शांति यहाँ रहे। लेकिन हमी कर यहाँ भी तकलीफ तो होबी, लेकिन तोहनी मन ना सोचा कि यह अंत है के। हमर यीशु मसीह वो 3 दिन जब वो कब्र में रहे, उकर में भी उठो काम करत रहे, उकर में भी वो साथ नहीं रहे और 3 दिन में उठो जीवित होलक। आज हमी कर भी समस्या के तोहनी मन परमानेंट ना सोचा, इसने सदा करे कि हमर समस्या इसने हमर जीवन में रही, उके ना सोचा। इठो टेम्परी है के, कटी कुन समय कर लागिन है के। जैसन कि हमें सोचल कि इतना बड़े रात नहीं, उदाहरण ले मैं कहत हो, इतना बड़े रात जब हमें सुती लले, ई रात को यो खत्म नहीं होवी नियर लागे, लेकिन रात खत्म होके के बिहान होवेला। उसने हमें कर भी हर एक समस्या, हर एक बीमार, हर एक तकलीफ कर भी समस्या में उजियाला आवी, उसने ही नहीं रही। लेकिन हमी के उ समस्या, उ दुख, उ पीड़ा, उकरो में भी हमी के का करे, परमेश्वर तो मजबूत करेला। अगर हमारे जीवन में, विश्वासी जीवन में भी वो दुख और वो तकलीफ और वो बीमारी में नहीं आवी हले हमी मन मजबूत नहीं हो सकब, हमें और प्रभु के नहीं खोजब और हमें और प्रभु में प्रार्थना में हमें नहीं लगे रहब। क्योंकि ई चीज मन संसार कर लागिन, हमर लागिन ई चीज जुड़ल है, ई होबी। लेकिन आज हमके खुशी है कि हम अठिन आज यीशु मसीह है। लेकिन सोचा, जे मन यीशु नहीं खियो मगर जीवन में, उ मन कर जीवन कैसन है खोई। आज हमी के प्राउड होए के, हमी के गर्व होए कि आज हम यीशु मसीह के पाले हमर जीवन में और हमर जीवन में एगो आशा है कि हमी मन के एक दिन यीशु मसीह इस सब से छुटकारा देवी, इस सब से हमी के निकलाए के आपन आनंद जीवन में लेके गई के वो एगो आसरा दे के जाए। ये नहीं लागे कि यीशु मसीह के विश्वास कर लो मतलब खाली मोर जीवन में अच्छा होबे, मोर जीवन में खाली मोके कहाँ से मिल जाए पैसा, मोके कहाँ से हिने से हुई जे मोर घर ब्लेसिंग। ब्लेसिंग ना लगे, मैं नहीं कहबो ब्लेसिंग ना के। यीशु मसीह में ब्लेसिंग है। आज मोह में ब्लेसेड आहो से ले आज मैं हिया आहो और यीशु मसीह आशीष देवे कर, आशीष देवे वाला है के। लेकिन यीशु मसीह वचन में लिखल है कि आवा, मैं तो के आशीष देबू नहीं कहल, लेकिन जे मोर पीछे आवी उ क्रूस के उठे कहला। पहले जब हमें अपन क्रूस के उठाब, तब हमार जीवन में हमें आशीष के देखे सकब, हमार जीवन परिवर्तन के देख सकब, हमार जीवन में शांति के देखे सकब, हमार जीवन में चंगाई के देखे सकब। ये सब फ्री है के। यीशु मसीह कोनो पैसा नहीं मांगो थे कर लागिन जब। लेकिन सबसे पहले हमें के क्रूस उठाए है। ई नहीं कि क्रूस उठाए के कल परसों में काट कर थी बना लो और मैं क्रूस उठाए के घूमो, तो वो नहीं कहते। क्रूस उठाए के मतलब का? यीशु मसीह उ जब वो क्रूस उठाए के गेलक, हमी कर अपराध, हमर पाप कर लागिन, का वो खुशी खुशी ओ क्रूस उठाए ब्लेसिंग ब्लेसिंग करलक? नहीं। उठो क्रूस उठाए के गेलक, वो क्रूस उठाए के ओके कितना दुख और कितना तकलीफ ओके सहे पड़लक। क्रूस उठाए से आगे ओके 40 कोड़ा रे, 40 कोड़ा ओके मार खाए पड़लक। ओके पूरा इतना मारलेन ओकर शरीर में मूड़ी से लेकर गोड़ तक ओकर कोनो प्लेन नहीं रहे, छेदे छेदा रहे। ओकर छेदा में से हड्डी दिसोत रहे, ओकर छेदा में से सादा मांस दिसोत रहे, ओकर पूरा शरीर लहू लुहान रहे। क्रूस उठाए के मतलब दुख से कहते हैं, मतलब कि आज हमर जीवन जे हमी जीवन जीते आवत ही उ जीवन के हमी के ब्रेक मारे के, स्टॉप करे के, कर हियाँ से हमी के एगो नया कहनी हमी के नया जीवन पाई के नया होई के जिए के। मतलब कि जे मैं पहले करत रहो वही चीज के एखन भी मैं प्रभु के पाई के मैं करत हो तो मोर का फायदा प्रभु पावल नहीं। एखन भी मैं आगे भी मैं चोरात रहो प्रभु के नहीं पाई के, एखन भी मैं चोराओ ना। आगे भी मैं झूठ नहीं बोलत रहो, एखन भी मैं झूठ बोलो ना। आगे भी मैं निंदा शिकायत नहीं करत रहो और एखन भी प्रभु में आके मैं निंदा शिकायत करो ना। आगे भी व्यभिचार करत रहो मैं आगे नहीं और छोड़ा छोड़ी के देखत रहो, एखन भी मैं प्रभु में आके ओहे देखो ना। आगे भी मैं अच्छा नहीं रहो, दयालु नहीं रहो, कोनवे नहीं रहो और एखन भी उसने आहो तो का फायदा। आज क्रूस उठाए मतलब कि दुख उठाए उ चीज माने हमी के हम आराम देवेला। ओ झेक दिल हल्का हलक, ए ओकर से लेट दिल हल्का हलक, ए ओकर से मैं खराब बात कर दिल हल्का हलक, मोर हमी कर लाइफ अच्छा नहीं रहे तो का होलक। लेकिन यीशु मसीह उ लाइफ के नहीं चाहोते, यीशु मसीह परिवर्तन कर जीवन के चाहोते। सेहेले उठो हमर उ जितना अपराध उ पाप उ मन ले उठो बलिदान होलक कि हामी मन पवित्र हो सकब, ताकि हामी मने परमेश्वर से मिले सकब, उ रास्ता मार्ग सत्य जीवन उ रास्ता में हामी चले सकब कही के। आज हमी के इतना अच्छा मौका है प्रियो कि हमी अपने आप की जांचा ई पास्का परब कर समय में अपने आप के जांचा कि आज हमी मने कहाँ आही, कैसन जीवन जियो थी। खाली पास्का कर और क्रिसमस कर लागे निकला चर्च में जाती रथी करती सेलिब्रेट करती उ नहीं, लेकिन हमी के हर एक दिन हमी कर लागे पास्का कर लाखिन हमी के जिए के, हर एक दिन हमी के क्रूस उठाई के जिए के, हर एक दिन हमी के अपने आप के मना करके नहीं हमार इच्छा मन के, हमार इच्छा है मोर इच्छा है मोके ई करे, इच्छा तो सब कुछ है, उ इच्छा कर चलते मैं पाप कर जाबो तो मोके उ इच्छा के ही मार, उ इच्छा के ही मोके दबाए देवे के, जे इच्छा से मोय पाप करे जात हो, जे इच्छा से मैं दोषी ठहरात हो, मोके उ इच्छा के ही दबाए देवे के, जा तोर इच्छा नी उ इच्छा के मोके रोइन देवे के। ओहे कहते बाइबल कर वचन ठो, बाइबल कर वचन के तो तोर शरीर ठो अगर तोर हाथ तो के स्वर्ग जाए में मुसीबत पुगाथे तो हाथ के काट दे, गोड़ के काट दे, मुँह अगर ठाको थे तो मुँह के अथी कर दे। ओकर मतलब ई नहीं लागे तोर मुँह के काट दे, हाथ के काट दे, नहीं, मतलब है कि आज हम माने अगर बुरी आदत है हमारे जीवन में कुछ कुछ है और ओकर वजह से अगर रुकावट बनत है हमार विश्वासी जीवन में उ स्वर्गीय जाए के ले, तो हमी उ चीज मन के उ बुरी आदत मन के हमी के हटाई देवे के हमार जीवन से। जे हमें जीली पास्ट में जीली जेबरा प्रभु के नहीं पाली, लेकिन जब हम प्रभु के पाली हमार जीवन के हमी के चेंज करे के, नम्रता कर जीवन जीवे के, हम्बल कर जीवन जिए के हमी के। आज उसन आदमी के खोजे थे यीशु मसीह। आज तोनी कर रही देनी छुआ मन कर जैसन होवी हले वो उठो स्वर्ग जाग सके के हला। आज छुआ मन कर रही दे के देखा कितना कोमल, उकर मन में कोनो पाप नहीं, सब मुंह में के ही देवे ना, खुल्लम खुल्ला हृदय सफा। आज उ हृदय साफ वाला के मांगो थे प्रभु। दुनिया कर सो, दुनिया कर कुटकुटी, दुनिया कर नहीं बात थी शिकायत, दुनिया कर वो चीज नहीं मन में नहीं, सफा सफा के प्रभु चाहो थे। और परमेश्वर का रगत, बहुमूल्य रगत, उकर से उकर पवित्र रगत, उकर कीमती रगत से हमी मने धोवाल जइल और हमी मने छुटकारा मन के पाबिला। खाली कोनो चीज तोकनी के उ मन से छुटकारा देवे के नहीं सकी। हमर बुरी आदत, हमी कर जितना भी लत, हमी कर जितना भी हमी कर नहीं, हमी कर पाप में जीवन कोई भी शुद्ध करे के नहीं सकी। खाली एक मात्रा यीशु मसीह का रगत द्वारा ही हमी के छुटकारा देवे के सकी। और आए विश्वासी मन के नी ई कितना अच्छा हमी के अपॉर्चुनिटी, इतना अच्छा मौका हमी के मिले कि आज हमर ठिन प्रभु आहे, हमर ठिन मौका है एखन। सब जैसन बाइबल कर अनुसार कहलक उठो कि मैं पूरा कर दिलो और उठो नहीं अपने आप के क्रूस में बलिदान देलक हमर ले और 3 दिन में जिंदा होलक। उसने है आइज हमीर लागिन भी हमर ठिन भी समय नइखे बगरा। और यीशु मसीह कहल कि मोय और आबू तो निकले के मोर पिता का घर में मैं जगह तैयार करे के ले जात हो। तो आइज हमी के वो आबू उकर से आगे हमी के तैयार होए के कि जब वो आवी तो हमी के नी पवित्र पावे सकी, उकर काम करे वाला पावे सकी। बाइबल के जब यीशु मसीह जिंदा होला और उकर बाद में भी उठो 40 दिन तक नी उठो अति उकर दास मन से रहे, उकर चेला मन से रहे। उकर चेला मन डराई जा रहन पहले तो कोनो होपे नहीं रहे मन ठिन नी। जब यीशु मसीह बलिदान हो जाए मर जाए से ब्राह्मण सोचन कि हमर उमन को उनकर कॉन्फिडेंस उमन सब टूट जाए, हमें कोनो करे नहीं सकब। उमन सब अलग अलग कोना कोना में लुक देन, यहाँ तक कि पतरस तो ठेक भी देवेल नहीं। लेकिन जब यीशु मसीह जब मृत्यु में से जिंदा होवेल तब उमन में एगो सामर्थ के पावेल और ओहे सामर्थ उमने 40 दिन में उमन महसूस करेन। और यीशु मसीह कहल कि जे मोय के रहो उ तोहनी मन भी करे सकबा, मो तोहनी के पूरा नहीं अधिकार देओ थो कि तूने मोर नाम से सुसमाचार बतावा, प्रचार करा, बपतिस्मा देवा, जेका मोय के रहो थो उ काम तोहनी मन भी करबा, अद्भुत से अद्भुत काम मन करे सकबा। आइज हामी मने सेले करे सकिला, हामी ठिन कोनो नइखे पावर, लेकिन जब हम प्रभु में रहिल तो हमें मने सब कुछ करे सकिला। प्रभु का सामर्थ में हमें सब कुछ करे सकिला। ताज ओ प्रभु कहते कि मैं और आबो और ओ प्रोफेसाई बाई छे सब पूरा होलक और ओ लास्ट प्रोफेसाई बाई छे कि मैं और आबो के का आइस तोय और हामी मने का तैयार रही कर लगिन। समय नइखे प्रियो, समय नइखे। मोय आगे शादी से पहले बहुत नी एगो एगो पूरा डिज़ायर रहे कि मैं आदिवासी कर बीच में मैं काम करबू के। मोय संडे स्कूल चला लो 16 साल से कर उम्र से स्टार्ट कर लो और मैं संडे स्कूल यूथ और नी आमा मन के ग्रुप में मैं हमें काम कर ली, चर्च में काम कर ली। और जब शादी कर बाद उस समय एखन नहीं भेटा थे वो प्रचार करे कर मन है खाट है लेकिन नहीं होते। हमी मन जब जई रहे इंडिया तब हमी करे सकीला। तो हमी मने नी जे भी समय नहीं खे हमी सोचिल कि समय एक में केर लेबू, समय एक तो चेंज होई ले, समय एक तो बचन बताए लेबू, नहीं खे समय। हमी के जे परिस्थिति में आही ओहे परिस्थिति में हमी परमेश्वर कर महिमा के देवे खे, चाहे हमर हमी कर व्यक्तिगत जीवन कर द्वारा, हमी कर बोली कर द्वारा, हमर वचन कर द्वारा, हमी कर रहन सहन कर द्वारा। जी भी परिस्थिति में आही उके महिमा देवे खे। समय नहीं खे, ना सोचा कि ए मोर घरे तो दुखे है, मोर घरे तो तकलीफ है, मोर घरे तो बीमार है, सबकर घरे है, सबकर घरे रही संसार में हमी आई। हर एक विश्वासी जब तो प्रभु में बढ़बू कहबे, जब तो प्रभु में वचन बताबू कहबे, सही पर शैतान नी संसार शैतान ठो तो के घींची टानी, मतलब समस्या आवी, तकलीफ आवी, दुख आवी, लेकिन ओहे तोर अंत ना लगे। बहुत के फारसी में सोच लेन कि यीशु मसीह कर अंत हो गलक, लेकिन वो अंत नहीं रहे, वो शुरुआत रहे, वो शुरुआत रहे। आइस तो नहीं मैं सोचा था अपन तकलीफ के, अपन दुख के, अपन परिस्थिति में मोए है परिस्थिति में हमें कैसन करे सब, मोर में ई है, मोर बीमार है, मोर तंगी है, पैसा कर कमी है, ओकर शादी नहीं होते, ओकर काम नहीं भेटाते, मोर घर ही है, सब कर घरे है, मोर घरे भी है, लेकिन ओहे अंत ना लगे। 3 दिन कर बाद यीशु मसीह जिंदा होला। तोहनी और हमी करनी वो सब समस्या भी चल जाए, यूं चल जाए जब हम प्रभु में रह भले उकर में भी हमें और मजबूत पक्का होई के हमें उकर से निकले सको। हमी के तैयार होवे के आगमन ले उ लास्ट भविष्यवाणी कर लागिन समय नहीं हमी मने देखिला बाइबल में नी लुका में कहेला 16 अध्याय कर 19 से 13 में हमी एगो कहानी देखिल हम लाजर कर और एगो धनी आदमी कर बारे में। वो बाइबल में लिखल एक धनी आदमी कर बारे में, लेकिन धनी आदमी कर नाम नहीं है, लेकिन लाजर कर नाम है। हुआ हुआ लाजर कर नाम है। और हमी देखिल कि उ धनी आदमी इतना धनी रहे, ओकर इतना बैगनी रंग कर कपड़ा, इतना अच्छा लुगा पिंदोत रहे, ओकर कितना बड़े शान शोहरत घर रहे, ओकर ले नी नौकर चाकर खियाक पियाक, ओकर ले इतना अच्छा ऐसा आराम रहे। और साथ ही ओकरे घर कर दूरा में एगो लाजर नाम कर एगो व्यक्ति ठो रहे, आदमी ठो बीमार भिखमंगवा टाइप कर नी रहे, ओकर पूरा गोड़ शरीर घाव से नी फोड़ा से भरल रहे, ओकर घाव में मच्छी भिन भिनात रहे, ओके घाव के नी कुकुर भी चाटोत रहे। और उठो कखन से धनी आदमी कर नी खाल जूठा भी मोके मिल जाई फेंक बेनहल भी मोय खाए के सकबो के उठो ओकर जूठा के उठो खाए के पेट भरात रहे, आशा करत रहे हर दिन ओकर जूठा खाबो के। और एक दिन लाजर मर जाएला। जब लाजर मर जाएला तब ओके उठो अब्राहम कर गोद में रहेला स्वर्ग में। और एक दिन धनी आदमी भी मर जाएला और उठो नरक में रहेला, आग कर भट्ठी में उठो तड़प रहेला, चिल्लात रहेला। अचानक देखेल कि ये तो लाजरस है के, ये तो अब्राहम कर गोद में है। से बरा कहल हे परमेश्वर नी हे अब्राहम, तो लाजरस के कटिकुन पानी का डीप भी मोर मुँह में टिपकाए के देनी एक बूंद, ताकि मोर ई जलत है, मोर तड़पत है शरीर कटिक ठंडा होगी। तो अब्राहम कहल ई नी हो सकी, जे तोय सुख भोगले उकर लागिन तो हिया तो अथी तड़पथिस, और उठो जे उठो संसार में नी भोगलक, उठो दुख भोगलक, उकर इठो शांति पावत है। तो कहल अच्छा तबे मोर परिवार में के खूब अथी लाजर के भेज दे, ताकि मोर वहाँ 5 गो दादा भाई आहेन, उमन भी नी जाने के सकबे स्वर्ग कर और नरक कर, ई नरक कितना भयानक है के, और उमन भी बाचे के सकबे। उ कहल कि हियाँ से कोई हुआ जाए के नहीं सकी, हुआ उमन के बताए के लिए ऑलरेडी आहेन। उसने प्रिय आज संसार नी भरल संसार उसने है, जे धनी है गरीब है, लेकिन जाना था काले, मैं नहीं जानो थो कि काले उ धनी आदमी ठो नरक में उ आग कर भट्ठी में गेलक, हुआ एक्सप्लेन करल नहीं के बाइबल में, लेकिन मुके ऐसन लागेल कि लाजर कर धनी आदमी कर इतना बड़े धनी आदमी कर नाम मन होवे, लेकिन वो धनी आदमी कर नामे नहीं के बाइबल में, लेकिन उस उ लाजर कर नाम है, जेकर घाव रहे, जेकर फोड़ा है, जे गरीब है, खाए के लिए जूठा खात रहे से कर, मतलब कि मोके ऐसन फील जब मैं कहानी के जब मैं पढ़ लो ऐसन लागला कि ई हमी केकरो नाम जानिल, मतलब हम एक दूसरे के जानो थी कही के नहीं, मैं तोर से बात करो तो तोर मोर रिलेशनशिप, तोर मोर रिश्ता अच्छा है तो मैं जानो तो ई फलनी है के, मैं अच्छे तरीका से जानो तो ई फलनी है के, काले कि मैं के से बतियाऊँ ना, मैं के जानो ना, हर दिन ई मोर से फोन में बतियाले मैसेज करेल, उसन हमी पर्सनल व्यक्तिगत संबंध अच्छा रहेल तब हमी ओकर नाम के हमी जानिल अच्छे तरीका से, तब हमी अपन मुँह से कंफर्टेबल लेविला, मतलब कि इजी से ले लेविला कि हमी जानिला, मोर मुँह के चिन्ह होना ओकर से मोर रिश्ता अच्छा है। तो मुके ऐसा लागेल कि अब का कहना लाजर का रिश्ता परमेश्वर से अब्राहम से व्यक्तिगत अच्छा रहे, से ले उठ ओकर नाम के जानत रहे, लेकिन उ धनी आदमी का नाम नहीं जानत रहे, मतलब ओकर व्यक्तिगत संबंध अच्छा नहीं रहे। तो उसने आज मैं ई कर में मैं ई प्रकाश के देखे चाहत हूँ कि व्यक्तिगत जाने आज बहुत कोई प्रभु में है, बहुत कोई है क्रिश्चियन, लेकिन का आज प्रभु तोहनी कर हामी कर नाम के जानो थे मोर छुआ मनाओ थे, का प्रभु आज तोहनी मन हामी कर नाम के प्रभु जानो थे, का आज हमर संबंध परमेश्वर से व्यक्तिगत अच्छा है। आज हामी के सोचे के प्रिय ये वचन आज हामी के सिखाए चाहो थे, अगर हामी मन प्रार्थना में नहीं ही कैसन हामी मन हमें सोचल के कैसन व्यक्तिगत संबंध परमेश्वर से अच्छा रही, हमें प्रार्थना करब नी व्यक्तिगत प्रार्थना केकरो से बातचीत करब तो हमार कनेक्शन और बढ़ी और मजबूत हुई और एक दूसरे के जानब, हमें कैसन जानब प्रार्थना कर द्वारा, वचन कर द्वारा, संगति कर द्वारा। आज हमें के सोचे के एक समय नहीं के हमार अपन व्यक्तिगत ठीक करे के परमेश्वर से, व्यक्तिगत संबंध ठीक करे के पर यीशु मसीह से। क्या है हामी कैसन प्रार्थना करत ही, कैसन व्यक्तिगत समय बितात ही के आइज हामी के सोचे के तोनी मने ई वचन का कहत है, आइज हमर जीवन के का बतिया चाहत है, आइज तुके और मोके का कहे चाहत है। काहे हमें तैयार आही ओ जे प्रोफेसाई कही रहे से कर जे प्रोफेसाई कही है कि मैं आबू लेगे के ले, का हमें उकर लगन तैयार आही। हमें के सोचे के अगर हमें तैयार नहीं की तो हमें मने अपने आप के हमार व्यक्तिगत संबंध परमेश्वर से हमें के ठीक करे के। और ये वचन द्वारा तो के बहुत ही आशीष दोग। और मैं तो ले कुछ नहीं छोटे प्रार्थना करे चाहत हूँ। पवित्र परमेश्वर जीत अनुग्रह पिता, मैं तो धन्यवाद देबो हर एक चीज कर लागिन पिता, खाली के तो महान आहिस जीवित और अनुग्रह पिता परमेश्वर है किस विदाउट तोर बिना कुछ भी नहीं पिता, तोर बिना कुछ भी नहीं, सब कुछ के तोर हाथ में राखो तो प्रभु जी, सब कुछ के। और ये वचन द्वारा प्रभु जितना जी सुनोथिन प्रभु हर एक कोई आशीष के पाए सकक पिता। और प्रभु जितना भी विश्वासी में जीवन में पिता दुख है तकलीफ है पिता आवी प्रभु हर एक क्रूस उठाए के जाते हर एक जीवन में दुख है प्रभु, लेकिन उ दुख से पिता उमन और भी तो मजबूत हो सकबेन, और भी तोर में और भी संबंध मजबूत हो सके पिता। उमन के और भी चलाओ प्रभु जी, और भी उमन कर जे दुख के पिता खुश में, उमन के बीमारी के चंगाई में बदल दे पिता। खाली एकमात्र तू है किस पिता कि उमन कर दुख में भी प्रभु उमन के सामर देवे कला प्रभु तू है किस। आज इस दुख दूर नहीं, लेकिन वो दुख में वो तकलीफ में भी प्रभु तू ही उमन के सामर दे के चले कला बनाओ प्रभु। धन्यवाद पिता, ये वचन कर द्वारा बहुत तो से पिता सब कोई आशीष के पावे सकबेन यीशु के नाम में, आमेन। जय मसीह। आशा करोन कि तोनी मन ये वचन कर द्वारा बहुत ही आशीष के पावा और नि इकर द्वारा अपने आप के जांच करा नि। आज हामी के है कि नि आज हामी के है कि पॉइंट करे वाला, लेकिन आज बाइबल कर वचन वो हामी के चेक करी, वो आईना है के उकर से हमें देखे सकब कि हमें कैसा है कहाँ नहीं ठीक है, अगर हमें माने करेक्ट करे के लिए तो के वचन से बहुत बहुत आशीष हो।